हेलो। ठीक। यहाँ पर उपस्थित सभी गुरुजन के चरणों में मेरा सादर प्रणाम। मैं शुभम जायसवाल एक बांग्ला बाउल प्रस्तुत करने जा रहा हूँ। তোমার ঘরে বাস করে হায় মন জানো না তোমার ঘরে বাস তো করে কল্পনা মরে জানো না তোমার ঘরে বাস তো করে কল্পনা তোমার ঘরে বাস তো করে কল্পনা মরে জানো না তোমার ঘরে বাস তো করে কল্পনা তোমার ঘরে বাস করে কারা হায় মরে জানো না তোমার ঘরে বাস করে কারা হায় মরে জানো না তোমার ঘরে বাস তো করে কল্পনা মরে জানো না তোমার ঘরে বাস তো করে তোমার ঘরে বসত করে সোনা মরে জানো না তোমার ঘরে বসত করে সোনা তোমার ঘরে বসত করে সোনা মরে জানো না তোমার ঘরে বসত করে সোনা मेन हमारे टीना जेठू वो सामने खड़े हैं जी। तुम्हारा गाना सुनने के लिए ऑफिस से दौड़ के चले आए। अच्छा। और दोनों भट्टाचार्य जी को प्रणाम कर लो वहीं से। सबको प्रणाम मेरा। और सभी जजेस और सभी ने ऑडियंस में सबने तुम्हारे गाने के साथ तालियां बजाई। दो कला का धनी गायन और वाद्य, ऐसा कलाकार शायद ही बहुत कम देखने को मिलता है। बहुत सुंदर, बहुत अद्भुत। धन्यवाद शिवम। थैंक यू। अनुश्री पांडे क्लास 12।
सभी भैया लोगों के लिए एक बार जोरदार